नहीं कर रे लंकाना पड़त रही सीता बोले मारे दे देवता प्रभु श्री रामचंद्र रहता हाँ यही तो ताकर सही मधुर कंठ सुना मो पापी ने कौन कले कौन पे से हरिण को देखी बोलो वो सकता है तेरे कहे कि बस स्वामी को से कारण सवरे को मोटा होते ले बाबरे सावित्री बाबरे लक्ष्मणा एक ही जो सोने पर बाबू भाई तो प्रभु रामचंद्र पर से अरे त्राई लक्ष्मणा त्राई सीता बोली चित्कार करू छथि छोड़ा जाए लक्ष्मणा से मन सावित्री किछि घंटे जिमे पदा जाओ लक्ष्मणा जाओ शीघ्र तबे तो भाई को साथ रे मां ए लक्षण के भूल बुझे ना बा सबुज बुढ़ी माए अवतरण केतबेले केउ समय असुर मैंने आसी दलाप करती आज्ञा प्रभु रामचंद्र कर किपरि पाशर होइबे अंतर प्रभु रामचंद्र धोइतिले कदर्ण धारण न पारिब तिले ही विपद भावना किछि न कर गमा प्रभु रामचंद्र निश्चय फेरिबे मा पुणी ताके आज्ञा करिल अवज्ञा क्रोध में रघुकुलपति क्रोध में पुणी रघुकुलपति दिको दिको तमरे भातृष्टिला तत दिको तमरे राजकुल जन्म वीर वत्सद पद ना माता पोखरी परि अमृत पेटर परि काले कुट विष ना मां ओले जगत को देखो जो तुम्हें मातृ सदेश माता ना गाले कपड़ी लग पड़ा माता कहा केबे मध्य संभव होई पड़ेला मां एबा जई चलते सच्चो मरण को मेरा एबा जे आकाश रे ग्रह तले गड़ा माता राम मुख में नहीं सदेश तो न बोलिबा केबे माता मित्र राम मुख में नहीं सदेश तो न बोलिबा केबे माता कटुवाक्य कर शुणाऊच जननी अब तो बस की तमरा कप नहीं पड़ुची मो शरीर रक्त कणिका पुणी प्रचलित ही पड़ुची मां सत जेपरी लगुची मो पाद तले धीरे धीरे पृथ्वी टा खसी जाउची माता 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 तुम पाद तले जीवा ठीक से जाउछे माता कहे के सवित्री कहे कि तुम्हें अजय निश्चल हो जाइछा माता मने पकाओ सवित्री मां मने पकाओ सेदिन कथा को चेते बेले तुम मात्र देव 14 वर्ष समय वनवास बाहरिथिले सेते बेले तुम्हें ताको कोन कहिथिला भाई चलो बिना बाच्छा जेपरि के बच्ची परेरा सोच बिना कहि जेपरि के फुटे परेरा ठीक सही
କହିପାରିବେ ଆପଣଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଗୋଟେ ବହୁତ ଭଗବତ ବଞ୍ଚି ପାରିବେ ନାହିଁ। ତେବେ କାହିଁ ସାବିତ୍ରୀ, କାହିଁ ତମର ସେ ମାତୃଭକ୍ତି, କାହିଁ ତମର ସେ ମାତୃସ୍ନେହ ମାତା ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ମୋ ବିପଦରୁ ମାତା ଯାଉ ସାବିତ୍ରୀ, ଯାଉ ଶୀଘ୍ର ତୁମେ ତୁମ ଭାଇଙ୍କ ସନ୍ଧାନରେ। ମାତା ଆପଣ ଜାଣନ୍ତି କି ମା, ଏ ସମଗ୍ର ପଞ୍ଚବଟୀ ବନ ହେଉଛି ଅଶୋକ ବାସସ୍ଥଳୀ। ତେଣୁ ନିଶ୍ଚୟ ଏକ ଅସର ମାଇ ହେଇପାରେ ମା। ସାବିତ୍ରୀ ଆପଣ ଏ ଅଭଗ ଲକ୍ଷ୍ମଣକୁ ଏ ନିଷ୍ଠୁର ବାକ୍ୟ କୁହନ୍ତୁ ନାହିଁ ମା। ହାତ ଯୋଡ଼ି ଭିକ୍ଷା ମାଗୁଛି ମା, କଟୁ ବାକ୍ୟ ଫେରାଇ ଦିଅ ମାତା। ସାବିତ୍ରୀ ମାୟାରେ ପୂଜା କରି নীতি দিবানিসি মা নীতি দিবানিসি কাইকি কাটুতি মা করুচি মিনতি মা করুচি মিনতি। শ্রী মায়ারে পূজা করে নীতি দিবানিসি মা নীতি দিবানিসি কাইকি কাটুতি মা করুচি মিনতি মা করুচি মিনতি। জগত জননী রাম কগরণী জগত জননী রাম কগরণী একি নিষ্ঠুরা বাক্য কইলা মতি মা কহিলা মতি মা। तुम्हें बड़ा जगदात्री माँ, तुम्हें बड़ा जगत जननी माँ। कहीं तुम से मातृस्नेह अयोध्यारू आसिला बेले माता सुमित्रा कही ना माँ बाबू रे लक्ष्मण माँ नहीं बाबू मन दुख करू नहीं ए जानकी माता होची तो माँ हेले माँ जो लक्ष्मण रात्र निद्रा अनाहार रही पत्र कपड़ हार करी श्री रामचंद्र का पूजा करुला से कही पाच निष्ठुर वाक्य माँ
ନା ମା ତୁମେ ପରା ମୋର ମା ନୁହ ମା ଯେଉଁ ମାତା 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭରେ ଧରି ଯନ୍ତ୍ରା ସହି ଜନ୍ମ କରିଥିଲା ସେହି ମାକୁ ଅଯୋଧ୍ୟାରେ ଛାଡ଼ି ମନେ ମତେ କରିଲି ଦାସତ୍ୱ ତାହାର ପରିଣାମ କଲେ ଏହା ମା ହେଲେ ମା ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମି ସ୍ୱର୍ଗ ଏବି କରି ଆସି ଏ ଆକାଶ ପୃଥିବୀ ଠାରୁ ଯେ ବଡ଼ ସେ ହେଉଛି ମା ହେଲେ ମା ଏଇ ଅଭାଗ ଲକ୍ଷ୍ମଣ ମା ବୋଲି କାହାକୁ ଡାକିବ ଜନନୀ କୁହ ମା অনাহারে অনিদ্রারে ভক্ত পড়াতে মা ভক্ত পড়াতে দিবানিশি পূজুতিলি শ্রী মায়ারে মোহি ଲକ୍ଷ୍ମଣ ଏ ଦ୍ୱାଦଶ ବରକାଳ ମଧ୍ୟରେ କେବେ କେଉଁଠି ଭୁଲ କରିଗଲି କି ମା ଆଜି ପୁଣି ବାରମ୍ବାର କହି କଟୁ ବାକ୍ୟ ଅନ୍ତର ମଧ୍ୟ ଅଛ ଜାଣିବ ମା ଏଇ ଅପାଗ ଲକ୍ଷ୍ମଣ ଆସିଲା ବେଳେ କରିଥିଲି ସତ୍ୟ ମା ଲୋଡ଼ା ନାହିଁ ଅଯୋଧ୍ୟା ରାଜ ସିଂହାସନ ଲୋଡ଼ା ନାହିଁ ଅଯୋଧ୍ୟାର କୌଣସି ସମ୍ପଦ ମୁଁ ମାତା ଭାବି ଆପଣଙ୍କ ଚରଣ ତଳେ ପୂଜା କରୁଥିଲି ନା ମା ଆଜି ପୁଣି ବାରମ୍ବାର କହି କଟୁ ବାକ୍ୟ କରୁଅଛ ପାଶରୁ ଅନ୍ତର ମା ସାବିତ୍ରୀ ହେଲେ ମା ଏ ଦ୍ୱାଦଶ ବଳକାଳ ମଧ୍ୟରେ କେବେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପଦ ଛଡ଼ା ମସ୍ତକ ଦର୍ଶନ କରିନାହିଁ ମା ଆଜି ଏ ଅପଗ ଲକ୍ଷ୍ମଣକୁ କିପରି ନିଷ୍ଠୁର ବାକ୍ୟ କହୁଛନ୍ତି ମା ହେଲେ ମା ଆପଣ ପରା ମା ମୁଁ ଆପଣଙ୍କର ପୁଅ ମା ଏ ପୁଅର ଭଲ କଥା ସବୁବେଳେ ଜାଣିପାରନ୍ତି ନା ମା ଆଜି ଏ ଅପଗ ଲକ୍ଷ୍ମଣ ହାତ ଯୋଡ଼ି ଭିକ୍ଷା ମାଗୁଛି ମା ନେଇ ନାହିଁ କହୁଛି ମା କଟୁ ବାକ୍ୟ ଫେରାଇ ଦିଅ ମା ଫେରାଇ ଦିଅ ବାପା
ରେଖା हिंगरा बचाना दिला पुत्र लगवाड़ा कुमा पुत्र लगवाड़ा कु चारी चाली जीवी मारो कुटीरे तुमकु ଆଉ ମୁନା ପାଇବି ମା ଆଉ ମୁନା ପାଇବି ଶ୍ରୀ ପୟାରେ କାହାକୁ ମୁଁ ଲିପି ପୂଜା କରିବି ଜଗତ ଜନନୀ রাম জগত জননী রাম ঘরণী এই কি যাতনা দেলা এ পুত্র পাই মা এ পুত্র পাই মা ମା ଏଇ ଅପକା ଲକ୍ଷ୍ମଣ ଆଜି ନିଶ୍ଚୟ ଯିବି ମା କାହିଁକି ନା ମା ଏ ଦୁନିଆର ସବୁ ପଡ଼ା ବଡ଼ ପରା ମା ମାର ଆଦର୍ଶ ପାଳନ କରିବା ପୁଅର କର୍ତ୍ତବ୍ୟ ମା ହେଲେ ମା ଏଇ ଅପକା ଲକ୍ଷ୍ମଣ ଯିବା ପୂର୍ବରୁ ତାର ପତିର ସ୍ୱରୂପ 3 କୋଟି ରେଖା କାଟିଦେବି ମା ମୋ 3 କୋଟି ରେଖା ଗୋଟି ଗୋଟି କରି କହୁଛି ବୁଝାଇ ମା ଶୁଣ ମା ଏ ହେଉଛି ମୋ ପ୍ରଥମ ରେଖା ସେଇ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ରେଖା ମା ଯେଉଁ ବ୍ରହ୍ମା ଏ ସୁନ୍ଦର ବୁଦ୍ଧିବାକୁ ଗଢ଼ିଛନ୍ତି ମା ହେଲେ ମା ଏ ସୁନ୍ଦର ବୁଦ୍ଧ ଧ୍ୱଂସ ବି ନ ଯାଇଗଲେ ମଧ୍ୟ ପୁଣି ଥରେ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଯୋଡ଼ି ହେଇପାରେ ମା ହେଲେ ମା ଗୋଟିଏର ପୁତ୍ରର ମନ ଭାଙ୍ଗିଗଲେ ତା ମା ଛଡ଼ା କୌଣସି ପଦାର୍ଥରେ ମନ ପୁରେ ନାହିଁ ମା ହଁ ମା ଏ ଦୁନିଆ ମଧ୍ୟରେ ତୁମକୁ ମା ମା ବୋଲି ପୂଜା କରୁଛନ୍ତି ନା ମା ହଁ ସବିତ୍ରୀ ଆଉ କେତେ ଏଇ ପଣତ କାନିରେ ଘିଅ ଦୀପ ଦେଇ ଦେଇ ଗୁହାରି କହୁଛନ୍ତି ନା ମା ହଁ ସବିତ୍ରୀ ଏହି ରେଖା ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ରେଖା ମା ଏହି ରେଖା ଯଦି ଅପମାନ ନେଇ ଚାଲିଯିବ ଦେବୀ ତେବେ ସତ୍ୟ କରି କହୁଛି ମା ଆପଣ ମନ୍ଦିର ଭିତରେ ଥାଇ ସବୁଦିନ ପାଇଁ ଅପଚୟ ରହିବେ ମା କେବେ ମୋତେ ପୂଜା ପାଇବେ ନାହିଁ ମା द्वितीय रेखा से ही कलकपति विष्णु को रेखा माँ
जो विष्णु এই সপ্তম অবতারে রাম রূপে লভিতটি জন্ম মা লক্ষ্মণ ହଁ ମା ଆପଣଙ୍କ ପତି ରୂପେ ଲଭିତଟି ଜନ୍ମ ତାଙ୍କ ରାଣ ଦେଇ କାଟି ଦେଇଛି ରେଖା ଏହି ରେଖା ଯଦି ଅପମାନ ନେଇ ଚାଲିଯିବ ଦେବୀ ସତ୍ୟ କରି କହୁଛି ମା ସେଇ ପରବ୍ରହ୍ମ ରାମ ତୁମକୁ କେବେ ମଧ୍ୟ ସ୍ପର୍ଶ କରିବେ ନାହିଁ ମା ଗ୍ରହଣ କରିବେ ନାହିଁ ମା କେବେ ମଧ୍ୟ ଗ୍ରହଣ କରିବେ ନାହିଁ ମା अंतिम रेखा तुम्हारी पुत्र रेखा माँ ए दुनिया मधुर समस्ते कहिबे माँ तुम्हारी पुत्र काटी अंतिम रेखा लक्ष्मण रेखा माँ এই রেখা যদি অপমান নেই চালিଯିବ দেবী তেবে সত্য করি কହୁଛି মা ଆପଣ ଅନ୍ତିମେ ହଁ ମା ଆପଣ ଅନ୍ତିମେ ପାତାଡ଼ିବେ ମା ପାତାଡ଼ିବେ ମା आज अबल लक्ष्मण ठीक बुझी पारुची माँ जा जीवन में माँ न थाए ता कौन साह न थाए माँ हेले माँ आज अबल लक्ष्मण कि बारंबार निष्ठुर वाक्य शुणुची माँ तू बधी रही এই ধরনী ভক্তরে আকাশ উচ্চপাত এ দেবধরি দেবেন্দ্র পেশাদম মাত্র শত চন্দ্রকর মস্তক माँ सवित्री এই অবাক লক্ষ্মণ যা সময় बहुत पाप कथा कहीगली माँ पुत्र भावी क्षमा करदेव माँ मु आपण परा पुओ माँ ए अबाक लक्ष्मण मनर कथा निश्चय शुणे माँ हेले आज अबाक लक्ष्मण केते निष्ठुर हो कहीगली माँ सवित्री এই अबाक लक्ष्मण को निश्चय क्षमा करदेव माँ सुकेता कुटीर गृह विदाय नौची माँ विदाय माँ विदाय तुम्हें मत भूल बुझी माने आकाशा माटी पवना तुम्हें कह परिस्थिति मु कौन करती प्रभु विश्व कहता मु बड़ा मोहना अपने केउटर अच्छी प्रभु मो स्वामी देवर को सर्वे सुखियाड़ तुम पे रही बाबा ना दुर्गा तुम उसी चरण वाले के निवेदना पुणे तो गुड़े सब तो सिंगा वाला पड़े अबा पुणे तो गुड़े सब तो सिरा वाला पड़े